भाजपा के वरिष्ठ नेता बृजमोहन अग्रवाल ह रायपुर म शालेय खेल प्रतियोगिता के करिन लोकार्पण। करीबन 1800 खिलाड़ी मन होवत हें शामिल। रायपुर के सांसद और प्रदेश के पूर्व शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल ह राजधानी रायपुर के जे.आर. दानी कन्या शाला परिसर में 24वां राज्य स्तरीय शालेय खेल प्रतियोगिता के शुभारंभ करिन। 9 अक्टूबर तक चलने वाला ये प्रतियोगिता में पांच संभाग के करीबन 1800 प्रतिभागी और 300 खेल प्रशिक्षक, कोच, मैनेजर मन भाग लेवत हें। कार्यक्रम में संबोधित करत बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि पढ़ाई के साथ में लइका मन बर खेल कूद भी जरूरी हे, काबर कि खेल कूद से उनके शरीर और मन दोनों उत्साहित रथे। संगे संग शरीर के फिटनेस भी काफी मजबूत रथे। बच्चा मन के मानसिक विकास, सामूहिक नेतृत्व कौशल और आत्मविश्वास के बढ़ोतरी करे म खेल के योगदान सबसे ज्यादा होथे। एखर सेती स्कूल में पढ़ाई लिखाई के साथ में खेल भी एक अनिवार्य विषय माने जाथे। खेल कूद के जरिए लइका मन अनुशासन, समर्पण और समय के प्रबंधन जैसे गुण ला भी सीखथें। ए मौके में बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि शालेय खेलकूद प्रतियोगिता में जोन विद्यार्थी मन अच्छा प्रदर्शन करही, ओमन ला राज्य स्तरीय खेल में भी आने वाला दिन में भाग लेके निश्चित रूप से मौका मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।